अरे मस्त हे, ये हरे बगवा, अउ बगवा के मुंह ले देखा कतना पानी निकलत हे, छर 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 निकलत हे। अइसे जात हे एती बर, ओ वाला तरिया में जात हे, अउ ए तरिया के पानी ले पियत हे बगवा ह, अउ मुंह ले। ये देखा कितना सुघर दिखत हे। ये देखा पानी के जो चलत हे फाउंटेन का, क्या मस्त दिखत हे। अउ वो दे संगवारी हो रुक गे बुलेट मुही ट्रेन। अउ ये देखा कितना मस्त दिखत हे, मस्त दिखत हे। पूरा तिरंगा झंडा में बना दे संगवारी हो। ये दे जो लक्ष्मण झूला जो कहिथे, जेन ब्रिज हे, तो ये ऐसे कुछ इमेज देख सकत हो आप मन। अउ एती के नज़ारा भी आप मन देखत हो। नमस्कार, जय जोहार, मैं शिव कोरते, अउ आप मन के स्वागत हे मोर एक नए वीडियो में। त संगवारी हो, आज मैं आप मन ल एक बहुत बड़े तरिया देखाहूँ संगवारी हो। हाँ संगवारी हो, बहुत बड़े तरिया देखाहूँ जो कि कुम्हारी में हे। त चला वीडियो ला शुरू करथन अउ आप मन ला मैं बड़े तरिया देखात हूँ जो कि कुम्हारी में हे। वहाँ पे संगवारी हो टिकट काउंटर हे, तो टिकट ले लेथन, फिर आप मन ला देखाबो। त ये देख सकत हो टिकट काउंटर एक हवय। अउ संगवारी हो टिकट ले ले हैं, टिकट हे 10 रुपया। अउ ये देखा संगवारी हो कतना बड़का हाथी हे, जौहर बड़का हाथी हे, पूरा असली कस दिखत संगवारी हो, लेकिन ये नकली हे, लेकिन ये जो घास हे ये असली हे। त चला एती बर चलिन, अब 10 रुपया टिकट ले हन, ओती बर पार्किंग हे, पार्किंग भी 10 रुपया हे। अउ देखत हन कितना मस्त मस्त बने हे, ये देखा संगवारी हो, तो ऐसे कुछ बने हे। अउ ये हरे बड़े तरिया के बड़े से गेट, ऊपर में देखा संगवारी हो, ये चील बाज का ऊपर में बैठे हे, देख सकत हो। अउ ऐसा कुछ नज़ारा हे। त भैया मोर लेकर नाम टिकट देखाबो। ए दे भैया, ए दे संगवारी हो, टिकट ला चीर के आदे हमला दे दिस। हाँ। ठीक भैया। हाँ भैया। ये देखा, जैसे मैं शुरू घुसरथन एंट्री लेके, तब शुरू हमला ओखर बाद ये दिखे पड़थे मजूर। ये देखा कितना मस्त हे दे मजूर बने संगवारी हो, ये देख सकत हव। अउ ये देखा कितना मस्त सजा गे हे यहाँ पे। तो चला आप मन आगे के अभी मैं खूबसूरत सा अउ का का जगह हो, अउ का का हे यहाँ बढ़िया बढ़िया चीज़ हो, सब मन ला आप मन। ये देखा कितना मस्त सजा हे गमला मन ला। अउ ये हरे बड़े तरिया के प्रवेश द्वार एंट्री, देख सकत हो कितना सुघर एला बनाए हे। अउ एती आप मन ला मैं देखात हव, ए मेरा लिखे गे हे बड़े तरिया के लोकार्पण श्री भूपेश बघेल माननीय मुख्यमंत्री छत्तीसगढ़ शासन के द्वारा होए हे। अउ एक देख सकत ह कितना मस्त हे। अउ ये देखा सेल्फी पॉइंट बने गे हे, जहाँ पे सब लोग मन आके सेल्फी लेथे। तो ये देखा सेल्फी पॉइंट हे, अउ सेल्फी काखा में सेल्फी लेवत हे पता नहीं, वहू आप मन ला मैं देखात हव, वीडियो में बने रह संगवारी हो। त ये देखा सबीच कन जाके सेल्फी ले हे, का पता नहीं खरगोश हे के मुसवा हे, का समझ नहीं आथे। ये शायद ये चिटरा ऐसे लगत हे, चिल्हरा टाइप दिखत हे, त ऐसे कुछ बने हे कना। चला ये तरफ भी आप मन ला मैं देखात हव। चलिन, अउ जो लिखे बड़े तरिया, त जाके देखत हन कि तरिया कतना बड़का हे। त ये देखा कितना मस्त बनाए हवय, यहाँ पे सब लोग सेल्फी लेवत हे। अउ ये जो घास लगे संगवारी हो दिखत हे असली, लेकिन असली नो हे, पूरा ये नकली हे, लगा दे हे, बावजूद भी कितना मस्त दिखत हे, देख सकत हव। त आगे मैं चलबो अउ देखबो बड़े तरिया ह कतना बड़का हे, बड़े तरिया जेखर नाम रखे हे। आप मन वीडियो में बने रहा अउ बड़े तरिया ला मैं आप मन ला देखात हव। ये देखा संगवारी हो, जैसे हमन वो हरा हरा ला पार करे हन, ओखर बाद देखबो त अइसन हमन ला दिखत हे। एती पूरा तरिया हे, म जगह फाउंटेन पानी वानी सब चालू हो गए हे। अउ ओती बर लिखे कुम्हारी स्टेशन, त वो आप मन ला मैं देखाहूँ, वीडियो में बने रहा। संगवारी हो, यहाँ कने संगवारी हो लिखे कुम्हारी स्टेशन, जो कि बुलेट ट्रेन चलथे, मिनी ट्रेन चलथे बच्चा वाला। तो चलो वहाँ पर भी मैं चल के आप मन ला देखात हूँ, किसी बच्चा वाले मन के लिए कि बड़े मन भी जो मैं चल सकत हे। तो वीडियो में बने रहे, बने से आप लोग बताता हूँ टिकट साथ ही कितना टिकट हो, मैं आप मन देखाहूँ। त संगवारी हो कितना मस्त हवय। अउ एती देखा संगवारी लिखे हे मिनी ट्रेन बच्चों का झूला, तो ये तरफ ही मिनी ट्रेन बच्चों का झूला। अउ वो देखा सामने में लिखे कुम्हारी स्टेशन। त चलो कुम्हारी स्टेशन में जो ट्रेन खड़े हे, बुलेट ट्रेन हे, मिनी ट्रेन हे, ओकर कतना किराया हे आप मन ला मैं बताहूँ। तो चला ये देखा कितना मस्त बनाए हे तरिया में जो चलत हे पानी नी के जो फाउंटेन हे सब चालू कर दे हे। कितना मस्त दिखत संगवारी हो, अभी जब लाइट चलही त अउ कतना मस्त दिखही। अउ सब वीडियो में बने रहा। ये दे चालू हो गए एखर हारन ह, अउ एखर टिकट ये देखा संगवारी हो, ये चालू हो गए बुलेट ट्रेन, मिनी ट्रेन। अउ एखर किराया संगवारी हो मात्र 30 रुपया हे एक जने के, ये देख सकत हव। तो ये हरे, ये देखा, ये हरे बुलेट मिनी ट्रेन, अउ ये हरे कुम्हारी स्टेशन। ये देखा, देखा संगवारी हो कितना मस्त बनाए हे पानी में जो फाउंटेन हे, ये देख सकत हो संगवारी हो क्या मस्त हे, बिल्कुल डांस करत हे संगवारी हो, डांसिंग इमन फाउंटेन हे। ये देखा, ये देखा, तो ऐसे कुछ यहाँ पे आप मन ला देखे ल मिलही, बहुत ही सुंदर हे। आनी बानी तरीका से पानी मन नाच नाच के दिखात हे आप मन ला। देखा, ये देखा, कैसे नाच नाच के दिखात संगवारी हो, देख सकत हा। अउ ये दे संगवारी हो, जब लाइट जलही, त अउ कतना मस्त दिखही। ये देखा। हाँ, कितना मस्त हे दे, बैठे के बना दे गे हे, व्यू पॉइंट बने बने जगह जगह में बैठे बर, ये दे गार्डन हे बैठे बर। और एती देख सकत हव संगवारी हो, ये दे क्या मस्त हे, यहाँ पे ये दे झूला बने हे, त वहू चल आप मन ला मैं दिखाहूँ। ठीक है, खूबसूरत नज़ारा आप मन ला मैं दिखात हूँ। ये देखा क्या मस्त सनसेट होवत हे, सूर्य अस्त होवत हे। और एती बर बैठे बनाए गे हे, देख सकत हव ये दे। और ये हरे तरिया, ये देखा तरिया ऐसे हे। और जब शाम हो जाही, रात हो जाही, तब एमा सब म लेजर लाइट चलथे, तो बहुत ही खूबसूरत होही। तब संगवारी हो, बघवा के मुंह से पानी अच्छा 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 फेंकावत हे। और एती देखा, ये हरे तालाब, और ये देखा संगवारी हो, ये हरे क्या मस्त ब्रिज बने गे हे, जे लक्ष्मण झूला कहिथे। अभी लाइट नहीं जले, जब लाइट जलही तब क्या मस्त दिखही। त एती चला, एती आप मन ला मैं देखात हूँ का का हवय। त ये देखा संगवारी हो, क्या मस्त दिखत हे यहाँ के खूबसूरत नज़ारा, एक से एक मस्त बने गे हे संगवारी हो, डिजाइन बना दे हवय, देखे के घूमे फिरे ले मस्त हे। और एती के नज़ारा मैं आप मन ला देखात संगवारी हो, त एती बार एक ठो बने हे वो दे व्यू पॉइंट, तो मैं चढ़ के चला आप मन ला देखात हूँ। और ये डहर संगवारी हो देख सकत हव, ये सब लइका मन बर झूला बना दे हे खेले बर लइका मन के, बहुत तो ऐसे हवय। और एती बार संगवारी हो, ये दे बघवा हे, और बघवा ह के मुंह से पानी छर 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 निकलत हे। ये देखा संगवारी हो, ये बघवा ह ये तरिया के पानी ले पियत हे और छर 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 ये तरिया में फेंकत हे। तो देख सकत हव कतना मस्त सुघर दिखत हे नज़ारा ये मेरा के। संगवारी हो, ये हरे व्यू पॉइंट। तो चला व्यू पॉइंट में चढ़ के मैं आप मन ला मैं देखात हूँ कि व्यू पॉइंट से जब चढ़ के ऊपर से हमन देखथन, ये जो कुम्हारी में जो बने हे बड़े तरिया, ते ऊपर से कैसे दिखथे, ओखर मैं खूबसूरत नज़ारा मैं आप मन ला देखाहूँ। काबर ये जो बने हे व्यू पॉइंट, यहाँ से आप मन पूरा ये जो बड़े तरिया हे, ओखर खूबसूरत नज़ारा आप मन देख सकत हव। बड़े तरिया वीडियो आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा। और संगे संग अगर आप मोर चैनल ला पहली बार देखे हो तो प्लीज सब्सक्राइब कर दे। तुरंत बता वीडियो आप मन ला कैसे लगिस संगवारी हो। तो चला आप मन ला मैं आगे के खूबसूरत वीडियो में आप मन ला देखात हूँ, वीडियो में बने रहें। ये देखा संगवारी हो, यहीं से बड़े तरिया के पूरा खूबसूरत नज़ारा आप मन देख सकत हव। वो देखा बघवा के मुंह से पानी जो फेंकात छर छर उहू दिखत हे, वो दे झूला हे बने उहू दिख सकत हे। तो ऐसे कुछ यहाँ से दिखत संगवारी हो। ये हरे खूबसूरत सा, ये देखा पूरा यहीं कना ले पूरा अपन तरिया ला देख सकत हव, चारों मुड़ा नज़र फैला फैला के देख सकत हव। तो पूरा यहाँ के खूबसूरत नज़ारा आप मन ला यहीं से देखे मिली। और ये देख सका पूरा लाइट मन जगजगा गे हवय। ये हरे, ये देखा कतना सुघर दिखत हे। वो दिखत हे संगवारी हो, जो ओवरब्रिज बने हे तीन कलर्स में, ओला बना गे हवय। तो ये देखा, और ये देखा संगवारी हो, कतना मस्त पानी में जो फाउंटेन बने हे, क्या डांसिंग टाइप के मन बना दे गे, मस्त लहरा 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 के पानी मन फेंकावत हे, जैसे लेकर जना मन मन नाचत हवय। और ये देखा संगवारी हो, अरे बड़े तरिया कुम्हारी के वीडियो आप मन ला कैसे लगिस हे और बड़े तरिया आप मन ला कैसे लगिस हे, कमेंट करके जरूर बताहा संगवारी हो। तो वीडियो ला मैं यहीं तक रखत हूँ और नया वीडियो में एक नया जगह हम फिर से मिलबो। तब तक के लिए जय जोहार, जय छत्तीसगढ़।